आगे दार के दरदरा, चाउर के डुबकी, अउ पुछइया के दाई हरामजादी कांदा सुटकी। आगे, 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 संगवारी हो। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। त हमन हर लगावत हन रोपा। तो आषाढ़ के महीना में हमन पहली रोपा लगात हन संगवारी हो। हर साल हमन सावन में लगावन, लेकिन ए साल अघवा गे हे, देख सकत हो। त अभी रोपा लगावत हन अउ बहुत ज्यादा घाम हे संगवारी हो, आषाढ़ हे तभो ले एकदम ज्यादा घाम हे बे। अभी बीच में पानी गिर दिही वइसने करे रहिसे, लेकिन नइ गिरिसे, फेर घाम कर दिस। अकर ह चट चट जरे वाला घाम हे। त संगवारी हो, हमन ह रोपा लगावत हन ना, त थरहा ला एकर ला के रखे हावन, काबर कि हमर जो थरहा हे, वो ह दूसर डहन डरा हेवे संगवारी हो। त अभी हमर थरहा तो नी होहे लगाए के लाइक, फेर ए ह ना हमर भैया घर के थरहा ह लगे लुगाए में बचे रहिसे, त हमन ह ला हवन संगवारी हो। देखो खन के डियाई में लइस हेवे। त देखो संगवारी हो, सब झन लगावत हे दे बड़ी माँ। बड़ी माँ, का साग खाहस ओ? जय जोहार क दे। जय जोहार, गहे खाहूँ बेटी, गलका। गलका साग। कइसे लागत घाम में? घाम में अब्बड़ तरमरासी लागत हो। हाथ पानी लक लक ले तीप गे। आषाढ़ में तक पानी नी गिरत ना वो। हाँ, ये जेठ के भाई ये वो आषाढ़ है, पानी ह गिरत, फेर अब्बड़ घाम करथे बेटी। त एहे इही म कइसे गाना गाथे वो ददरिया असन? ददरिया असन कुछ गाथे का रोपा लगात लगात? हाँ। लेन त एकाध ठन सुना दे, लगात लगात। पानी रे आए बोहाए बोलिया, तोला चाबे बर कूदत हे भांचा के गोलिया। हंसी आगे वो। ले ना त कहीं नहीं होय। तोर चेहरा ल दिखान दे, खाएच नहीं हो। हाँ, उसने, हाँ, अच्छा। हाँ, अच्छा, अब चालू कर। पानी रे आए बोहाए बोलिया, तोला चाबे बर कूदत हे भांटा के कोलिया। ले लगा, लगा। अब कते डहन लगा वो, अब तो भुला गे बेटी। अब सियान हो गे यहाँ, ददरिया मन भुला गे। अउ का का गाथव का वो? अउ का का एक से एक तरी पतोही ऊपर कुर्ता, इसकी कुछ कुछ गाथव का? उही तो आधा आधा आथे बेटी। सियान सामरथ हो गे, जब गाना मन भुला भुला गे हो। के साल हो गिस होही वो तोला रोपा लगावत? 60-65 साल हो गे बेटी। अब बचपन से लगात हस ना वो? हाँ। त देखो, एती भौजी मन तको लगाथे। या जय जोहार कहो याव। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। देखो कतना एमन अभी ईचे काय सीखेव ना या तुमन हा? हाँ। त देखो तभो ल कतना फास्ट लगावत। हमर गांव म कोनो भी आथे रोपा लगाए बर सीख जथे। त संगवारी हो, हमन हा थरहा ला पहिली के खान डरे हावन, त सीधा लावत हन अउ लगावत हन। तो बाद में अउ लगाहूँ ना, तेमे दिखाहूँ कि थरहा मन ला कइसे खने जाथे तेला। तो हमन हा बिहना के आए रहेन संगवारी हो, अउ पाटी वाटी ला मार डरे हन। त पाटी ला मार के ना घर गे रहे हन, खाना वाना खा के फेर आ हवन। ओकर बाद अब फेर चालू करबो हमन हा रोपा लगाए के। त देखो अभी आधा नी हो हे संगवारी हो, अभी इच्चे चालू करे हे रोपा लगाए के। त ए वाला खेत जेमे मैं खड़े हों ते हा, अउ ओ वाला खेत, अउ ओ वाला, तीन ठन बस हमर हरे संगवारी हो। तहन हमें जतना भी खेत दिखात हव ना, ओ पूरा रेघा हरे। त ए वाला वीडियो में आप मन ला थरहा कइसे खने जाथे, ओ तो पता नहीं चले, फेर रोपा कइसे लगाए जाथे, तेहा पता चलही। त बने रहू व्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, रोपा लगात लगात ना ददरिया उ पहिली के सियान मन हा गावे, अइसे कहिके सुनन। तो चलो कोशिश करथन गाए के। का साग रांधे महिमा कुंदरू, डबला मा गाड़ी भागे रे मोर जवारा। करेला, ये तोरेच सुरता का रे मोर दयालु। अइसने असन गाथे। मेहा सुने हव, पहिली के रेडिया मन में चले ए गाना मन हा, अउ रखवार हा बइठे रहय त वइसने असन चले। कोन कोन हा जानथव ए ददरिया मन ला, ते मन बताहू कमेंट में। मैं ज्यादा नइ जानव, त मोला जतना आथे ओला मेहा गाय के कोशिश करे हवव। त संगवारी हो, हमर बड़ी माँ से सुनबो एकर, ए गाना के नावा, मतलब पुराना रूप, मतलब जेन हा असली हरे, जेन ला ओमन हा हमेशा से गावत रिहिस हेबे। चल बड़ी माँ, गावो। नवा सड़क में रेंगेला कुकुरवा। भैया के रखे ना भुला। वाह, ले, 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 चल, चल। तोर नाम ला छिपा के ग बइहा ले दे दे लुगरा गा। अउ दूसरा डाल नहीं लेगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अउ गा? हाँ, अउ गा ना। वही चला। हाँ, हाँ, वही चला ले कुछ। नवा सड़क में रेंगेला कुकरा गा, तोर नाम ला छिपा के ग बइहा ले दे दे लुगरा गा। हाँ। त ये हमर बड़ी माँ हा अपन पुराना वाला ला, दिन ला याद करके गावत हे संगवारी हो। अउ तुमन हा या, तुमन ला का याद हे? आवत सुनतेंव गोठिया भूलतेंव या, पढ़इया पाती पातेंव वो दीदी सहारा घूमतेंव या। आवत सुनतेंव बरी ला भूनतेंव गा, पढ़इया पाती पातेंव गा बइहा सहारा घूमतेंव गा। पढ़इया पाती पातेंव गा बइहा सहारा घूमतेंव गा। हरे हरे। ए रुख में गरवा गोसइया पाएंव बहिनिया बड़ा दुख में। हाँ, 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 हाँ। हाँ, गा ना। कांटा रे कांटे उधाए रुख में, गरवा गोसइया पाएंव बहिनिया बड़ा दुख में। त संगवारी हो, पुराना वाला ददरिया मन में पूरा जीवन के जौन चरित्र हे, ओह पूरा झलकथे संगवारी हो। पुराना वाला ददरिया में ना, जैसे जैसे जीवन में होथे, ओ पूरा गाना के माध्यम से बताथे। तो हमर पुराना ददरिया अउ पुराना गाना मन हा बहुत ज्यादा ही मीनिंगफुल रथे, जेकर बहुत बड़े अर्थ भी निकलथे। त ए हरे हमर पुराना ददरिया के खासियत। त हमर बड़ी माँ हा अभी गात रहिस हे, दरवाहा गोसइया पायो। तो सहीच में संगवारी हो, अभी के जौन माहौल हे, ओ बिल्कुल ए जो ददरिया गइस हे ना, ओकर से पूरा जुड़े हुए हे। तो हर कोई इही से परेशानी से जूझत हे संगवारी हो कि हर कोई दरवाहा गोसइया पावत। अभी के हे ना वो 90 में से 10% बस अच्छा होही, तहन तो पूरा ए ददरिया हा पूरा सही साबित होवत संगवारी हो। त एक जो नायिका हे, ओ हा अपन दुख दर्द ला बतावत हे ए गाना के माध्यम ले ना वो। हाँ। त संगवारी हो, हमर पापा कहाँ हे? वहाती हे। पापा ह ना वहाती मेड़ खपटत हे। अब मैं ह लगाहूँ रोपा। त संगवारी हो, मोर इसने टेम्परी छाप चलथे पूरा। अभी गर्मी भर पूरा सुरता हवन, त आज लगावत ह रोपा। त देख सकत हो, ऐसे लगाथे संगवारी हो। ये दे मस्त घर के क्या लगथे रोपा लगई ह, वाव, एक नंबर ना वो। तहन वैसने कनिहा घलो पिराथे सीधा ना, जब भी रोपा लगा के जाबे अउ बैठबे त एक दई करके बैठबे ना वो। बैठबे ते उठे के मन नहीं लागे। मन नहीं लागे, कैसे मन नहीं लागे। नहीं, एकदम ठीक से लगे, मतलब एकदम। संगवारी हो, ओ वाला थरहा दिखत हे ना, ओ हमर खेत तीर के बैगिन दाई मन के हरे संगवारी हो। कोन कोन जानथव बैगिन दाई ला? ओ उही बैगिन दाई मन के हरे, जेन हा कॉमेडी करथे। त अभी नान नान होए संगवारी हो, ओकर मन के ए देखो थरहा डाले ते हा। अरे हो, अब हमर भौजी सुनाही, अब हमर भौजी के बारी हरे, ददरिया सुनाए के। हरियर हरियर बाग बगीचा, फूले रे गोंदा के फूल। हरियर हरियर बाग बगीचा, फूले रे गोंदा के फूल। मन मोहि डारे मोरे जवारा, मन मोहि डारे मोरे जवारा, काने के तोरे झूल रे संझौती के बेरा। आहा। आहा। गोरी आ जाबे नदिया के पार, ओ खड़े तोरे अगोरा। ओहो। तोर छला दिलदार, ओ मोहनी तोर माया, कंचन काया, मल्हारी झाड़ा रे मोर। मोहनी तोर माया, कंचन काया, मल्हारी झाड़ा रे मोर। एक नंबर गाथस या। अउ, अउ। झलमले झलमले अचरा उड़ाए, जैसे नदी के धार। झलमले झलमले अचरा उड़ाए, जैसे नदी के धार। हमर भौजी के गाना कैसे लागिस तेला आप मन कमेंट करके बताहू। बढ़िया गाइस। अउ तोर पारी बचे हे या। हाँ, अभी अउ सुरता करा संगवारी हो, बने रहू अभी व्लॉग में। अभी हमन नहीं सिरवावन व्लॉग ला, पूरा बनाते रहबो अभी, जब तक रहबो तब तक। यहाँ दा करहच कखरे चांटी आ जथे वो यहाँ दे। तो संगवारी हो, मैं हा ये झिल्ली ला लाए हव, पूरा चांटी आ गे हे दे। हाँ, वो सब साग मन में अकरहा चांटी आथे साल। संगवारी हो, हमर गोहार ला भगवान सुनत तैसे लागत। अभिच्चे एकदम चरचर ले घाम करे रिसे, अउ अभी पानी गिरने वाला हे। एकदम मस्त मौसम कर दे हेवे। तब पानी गिरथे त बहुत अच्छा लगथे संगवारी हो, रोपा लगात लगात रुमझुम रुमझुम। त संगवारी हो, आज रोपा के पहली दिन हरे, त एमन हा 1 बजे बासी खा। 1 बजे बासी खाए बर बैठ गए संगवारी हो। अब्बड़ बेर हो गे कि के, काबर कि पहली दिन हरे, सब गर्मी के दिन में सुत सुत के पहा हेबे, अउ अचानक से कमाए बर आहे, त एमन ला अब्बड़ बेर असन लागत हे, त कौखने बासी खाए बर बैठ गए हे। ए देखो, केक बन गए हे, ओकर भात ह। का साग या? हमरो घर वाला वो। कोनो भाजी त लाने रहते। ए देखो, बरबट्टी आलू। आलू भाटा। सब घर उसने चूसने हे। हाँ, का करे? यहाँ देखा घर का, अरे दाद रे, देखा। पूरा तेलहा तेलहा संगवारी हो, देखो गलका डोरका वाला। का साग हे बड़े दाई? का साग हे? दार के दरदरा, चाउर के डुबकी, अउ पुछैया के दाई हरामजादी कांदा अउ सुकसी। खाना जोड़े वाला। चल लगा एक्सीलेटर। रुक, रुक, रुक। हाँ, चल लगा दे। अब इला नहीं दबाए लगे। लगाना, बोलो। बस ओतकी रखते रह। चल लगा। हाँ, चलो धीरे धीरे छोड़ दे एक्सीलेटर, धीरे धीरे, धीरे धीरे फिर बंद हो जाए। बस हटन के जा, जा घूम के आ। हाँ, चल, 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 ओके, ओके। हाँ, अब एमे एला दबाना है, हाँ, एक्सीलेटर बढ़ाना है। चल बढ़ा एक्सीलेटर। एक्सीलेटर बढ़ाना है। हकन के झन बढ़ा। ना पा, अब एला दबाना है। हाँ, गियर लगा। हाँ, चल, ओला बढ़ा, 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 बढ़ा एक्सीलेटर। हाँ, व्हील लगा, छोड़।